वह समय के बात हो जौनी पे रावण माता सीता के छल से चुरा के लेके जा रहल बा। तो माता सीता कैसे कहतरी कि रथ पर सवारी इहो सीता रथ पर सवारी सीता रथ पर सवारी सीता रोवेली पुका भारी केहू जवारी नइखे ले ले जाता निशाचर बोरियारी केहू जवारी नइखे
लक्ष्मण देवरवा के साचर बरियारी केहू जवानी नइखे सुन सुन पवन देव सुन बन के पतिया अइहे रघुबीर तो कही हो विपतिया अइहे रघुबीर तो कही हो विपतिया हमरा के ले हो जाता हमरा के ले जाता हमरा के ले जाता रावण अत्याचारी केहू जवारी नइखे ले जाता निशाचर बरियारी केहू जवारी नइखे